माँ माँ रे, का हरे? हो बगल वाली के नाम कितना अजीब बारे। रेशमी नाम है अजीब बारे। अच्छा तो बा। रेशमी तो पापा ओकरा के डार्लिंग काहे कहेलन? Likey, हेलो, बाहरा से कितना लोग गाँवे आ गइल। रौरा नाम काजी? कैसे आई कर्फ्यू वाला गन पूरा टाउन में दिल्ली में फंस गइल बानी हानि हो likey, ई करे जब ते साकार ले लिस कि 15 दिन खाना तू बनावा 15 दिन हम बनाए तो आज तो हमार पूरा हो गए। हाँ, तो ते बनावत काहे नहीं? शाम के बनाए। शाम के? ई तो तय ना भय रहे कि टाइम टाइम से बनाए के बा। हाँ तो हाँ तो likey, का भइले? अरे हम हमार ना रहल काहे रे? likey,